presented by Mathli Express Music. खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। खाली तू फोन पर बात करै छी, कहियो ने हमरा से मिले अबै छी, कहियो ने हमरा से मिले अबै छी। खाली तू फोन पर बात करै छी, कहियो ने हमरा से मिले अबै छी। झूठे कहै छही तोरा हम करै छी अमीस। हेरे बीत गेले साल 2021, अब दे देने होठवा पे हमरा तो किस। हेरे बीत गेले साल 2021, अब दे देने होठवा पे हमरा तो किस। हेरे बीत गेले साल 2021, अब दे देने होठवा पे हमरा तो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमरा से छौरा तू मिलै ले आबे, नया साल में फायदा उठाबे। हमरा से छौरा तू मिलै ले आबे, नया साल में फायदा उठाबे। मजा लिहे छौरा डाल के अंदर गिरी। हेरे बीत गेले साल 2021, अब दे देने होठवा पे हमरा तो किस। हेरे बीत गेले साल 2021, अब दे देने होठवा पे हमरा तो किस। हेरे बीत गेले साल 2021, अब दे देने होठवा पे हमरा तो किस। राइटर अमरजीत के बतिया तू बूझे, दीपाली शर्मा से तनियो न जूझे। राइटर अमरजीत के बतिया तू बूझे, दीपाली शर्मा से तनियो न जूझे। अमन ओकी नहीं करे हमसे हुरूर। हेरे बीत गेले साल 2021, अब दे देने होठवा पे हमरा तो किस। हेरे बीत गेले साल 2021, अब दे देने होठवा पे हमरा तो किस। दे दे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।